ꯇꯦꯟꯊꯥꯗ ꯇꯧꯕ ꯃꯔꯨꯞꯁꯤꯡꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗ ꯌꯥꯝꯅ ꯇꯝꯊꯤꯕ ꯃꯥꯟꯕ ꯃꯑꯣꯡꯗ ꯋꯥꯐꯝ ꯈꯔ ꯊꯨꯡꯂꯛꯄ ꯊꯦꯡꯅꯔꯦ꯫ ꯋꯥꯐꯝ ꯑꯁꯤ ꯌꯥꯝꯅ ꯂꯥꯏꯕꯛ ꯊꯤꯕꯅꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯇꯦꯟꯊꯥ ꯑꯄꯨꯟꯕ ꯆꯥꯎꯈꯠ ꯊꯧꯔꯥꯡ ꯂꯨꯞꯀꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤ ꯃꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯕ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯆꯔꯤ꯫ ꯃꯔꯝꯗꯤ ꯇꯦꯟꯊꯥꯗ ꯇꯧꯔꯤꯕ ꯃꯔꯨꯞꯁꯤꯡ ꯑꯁꯦ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨ ꯍꯥꯛꯇꯛꯇꯒꯤ ꯂꯤꯁꯥꯡ ꯁꯤꯟꯅ ꯆꯠꯊꯔꯛꯄ ꯂꯥꯏꯔꯕ ꯈꯨꯡꯒꯪꯒꯤ ꯂꯝꯗ ꯂꯩꯖꯔꯤꯕ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡꯅ ꯑꯊꯨꯕ ꯃꯇꯝꯗ ꯏꯔꯥꯏ ꯂꯥꯏꯅ ꯑꯆꯤꯟꯕ ꯅꯪꯅꯅꯕ ꯁꯅꯥ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯅ ꯄꯇꯥ ꯌꯥꯎꯗꯅ ꯂꯥꯏꯔꯕ ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯁꯦꯜꯅ ꯁꯦꯜ ꯄꯨꯊꯣꯛ ꯄꯨꯁꯤꯟ ꯇꯧꯅꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯂꯤꯡꯈꯠꯈꯤꯕꯅꯤ꯫ ꯁꯅꯥ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯄꯇꯥ ꯌꯥꯎꯗ꯭ꯔꯕꯗꯤ ꯁꯦꯟꯖꯥꯎ ꯄꯥꯏꯕ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡꯗꯒꯤ ꯁꯦꯜ ꯄꯨꯖꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯗ ꯌꯥꯕꯤꯗꯕ ꯑꯃꯗꯤ ꯂꯥꯏꯔꯤꯛ ꯂꯥꯏꯁꯨ ꯍꯩꯖꯗꯕ ꯈꯨꯡꯒꯪꯒꯤ ꯄ꯭ꯔꯖꯥꯁꯤꯡꯅ ꯕꯦꯡꯛꯁꯤꯡꯒ ꯁꯝꯅꯕ ꯉꯝꯖꯗꯕꯒꯤ ꯈꯨꯗꯣꯡꯆꯥꯗꯕꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯃꯔꯨꯞꯁꯤꯡ ꯑꯁꯤꯅ ꯀꯣꯛꯍꯟꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯂꯤ꯫ ꯃꯁꯤꯅ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕꯒꯤ ꯌꯨꯝꯀꯩ ꯁꯥꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒꯅ ꯑꯅꯥ ꯑꯌꯦꯛ ꯈꯨꯗꯣꯡꯆꯥꯗꯕꯁꯤꯡ ಮರುಪ್ ಅಸಿನ ಕುಹಂದುನ ಲಾಕಿಬನಿ ಮಸಿನ ಕನಾಗುಂಬಗಿ ಯುಂಕೈ ಸಾಬಾ ಅನಾ ಅಯೇಗ್ ಯಾವರಪ್ಪ ಅಂಗಾಂಸಿಂಗಿ ಮಹೈ ಮಸಿಂಗ್ ತಂಬಗಿ ಅವಾಟ್ ಅಪಾ ಲೈರಕ್ಪ ಅಮದಿ ಇಸಾಗಿ ಅಸಿನ್ಬ ಕಯಾ ಲೈಬದ ಮರುಪ್ಸಿಂಗ್ ಅಸಿನ ಮತೆಂಗ್ ಪಾಂಗ್ದುನ ಲಾಕ್ ಅಸು ಫಜಖ್ರಬ ಸನ್ನ ಕಾಂಗ್ಲೋನ್ ಅಸಿಬು ಸಾಲ್ ತೆನ್ ಥಾನ ಮಿಯಾಮ್ದ ಲಾನ್ ವನ್ನಬ ಹೊಂದರ್ಗಿಬಸಿ ಯಾಮ್ನ ನುಂಗಾಯ್ತಬ ಥೋಂಗಮನಿ ಮಸಿಗಿ ಮಖಾ ತಾರಕ್ಪದ कोरोना की लाइसन खम थेंगना वानरब मतमदा तेंथा ग्राम पंचायत तेंथा प्रजा की अवाब येंदुना मरुपसिंगदा सेंदोय लौबिदनब हाइजब मतमदा तेंथा की मरुपसिंगना पुनसिंदुना सेंबा तेंथा अपुनब साखत थोरांग लुपना यादुना लाखी इंग कुमजा लिसिंग अनि कुलुमदोय की मेगी तांग अहुमदगी मणिपुर थोखिब इरांग अदुदगी तेंथादा लेरिबा क्लब ऑर्गेनाइजेशन अमसुंग मरा पाइबिसिंगना सेंबा तेंथा अपुनब लुप कौब एपेक्स बॉडी इसिना मरुपतगी सेल पुरीब मियोइसिंगदगी सेंदोय मैरा पाइबि सेंदोय लौदनबा लौखिब वारेप अदुसु तेंथा अपुनब सफत थौरांग लुपनसु ngaktuna चचखि मसिदा नतना नेचुरल कैलामिटीज इसिंग इसाउना थोकपदा सेंदोय लौदबना सिंगबा अमदी सही खुदिंग सेप्टेम्बर की थासी अवाना थानी हाइदना खोय सेंदोय सुंगलौ लौदना लिसांग सेनसु चथदना लाग तेंथागी मरुपसिंग असे मतम कुइना लेपलरबा मतुंगदा तेंथागी प्रजासिंगना सेल पुथोक पुसिन तफम लेतबगी अवाबा लेरिबसी खरदंग कोकननबा तेंथा अपुनबा साखत थौरांग लोक अमसुंग तेंथा अपुनबा लुकि मिफम पांगथोक्तुना सेंदोयगी चांग असी हाना लौरंबा 5% अदुदगी 3% दा हंथदुना हौखिबा सही लिसिंग अनि कुनमंगा गी एप्रिल थादगी मरुप फंबा अमु होरखिबनी ममांगदा साल तेंथाना हाइखिबा 5% दा सेंदोय चावना लौबा जुरी फाइन चावना थेनबना सिंगबदु अमता अखोइना लौखिबा लेते मसिगी मतांगदा कनागुंबना खंगबिनिंगबा लेरबसु तेंथादा लेबा मैरा पाइबी अमदी क्लब सिंगी अपुनबा लुप तेंथा अपुनबा लुपतगी खंगबिबा यागनी है।